आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम्। आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम्। आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम्। आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम्। आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम्। आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम्। आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम्। आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम्। आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम्। आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम्। आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम्। आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम्। आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम्। आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम्। आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम्। आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम्। आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम्। आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकं जयावहं जपे नित्यम्
अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकं
जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं
सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम्
आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम्
अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम्
जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम् आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशकम् जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम्. Thanks everybody for